श्री गणेशाय नमः। अथ श्री महालक्ष्मी स्तोत्रम्। सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः
भेदबुद्धिमपास्येवां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्यस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्येवां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्यस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्येवां
महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तु ते।
सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वां सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वं
सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्यस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्यस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी
सर्वकल्याणरूपा त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः। ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः। देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः। सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी। तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता। विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते। यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा। सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः। भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी। सर्वकल्याणरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः। ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तुते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः। देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः। सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी। तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तुते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता। विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तुते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते। यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तुते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा। सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तुते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः। भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी। सर्वकल्याणरूपा त्वं
महालक्ष्मी नमोऽस्तु ते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः। ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः। देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः। सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी। तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता। विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते। यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा। सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः। भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी। सर्वकल्याणरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः। ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः। देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः। सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी। तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता। विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते। यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा। सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः। भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी। सर्वकल्याणरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते।
जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वसौभाग्यरूपा त्वं सर्वसम्पत्स्वरूपिणी सर्वकल्याणरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते जनश्रीस्त्वां वनश्रीस्त्वां मङ्गलश्रीः स्वभावतः ब्रह्मश्रीश्च मोक्षश्रीश्च महालक्ष्मी नमोऽस्तु ते शान्तिस्तुष्टिस्तथा पुष्टिर्मेधा कीर्तिश्च सन्मतिः देवी सम्पत्स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते मोक्षसाधनसम्पत्तिरायुरारोग्यसंसृतिः सर्वेश्वरस्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते भक्तियोगा ब्रह्मनिष्ठा त्वमेवैकाखिलेश्वरी तदैव ब्रह्मरूपा च महालक्ष्मी नमोऽस्तु ते सच्चिदानन्दरूपा त्वं जगन्माता जगत्पिता विष्णु ब्रह्ममहेशास्त्वां महालक्ष्मी नमोऽस्तु ते यतो हि जायते विश्वं यतश्च परिपाल्यते यस्मिन् संलीयते ह्यन्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते यच्च किञ्चित् सुष्ठु जातं यच्च किञ्चित् शुभं सुखं तदेवैकात्मरूपेण महालक्ष्मी नमोऽस्तु ते वेदः स्मृतिः सदाचार आत्मतुष्टिर्गुरोः कृपा सर्वोपास्य स्वरूपा त्वं महालक्ष्मी नमोऽस्तु ते वसमेवाद्वयं ब्रह्मा नित्यानन्दैकमात्रतः भेदबुद्धिमपास्यैवं महालक्ष्मी नमोऽस्तु ते।